लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अब बेरा होगे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। विधानसभा म धान खरीदी ल लेके सदन म विपक्ष के स्थगन। सभा म चर्चा अउ हंगामा के बीच विपक्षी सदस्य मन ला करे गइस निलंबित। विपक्षी मन गांधी प्रतिमा के नीचे बइठ के दिहिस धरना। धान खरीदी म हंगामा ल लेके सीएम बघेल करिस भाजपा ऊपर करारा वार, कहिस मन हे करिया तभे तो पहिरे हे करिया कपड़ा। भाजपा ल धान खरीदी म राजनीति करे के बात कहत हुए 93 प्रतिशत धान खरीदी के कहिस बात। विधानसभा के दूसर दिन राजमाता देवेंद्र कुमारी सिंहदेव ल देहे गइस श्रद्धांजलि। सदन के सदस्य अपन संवेदना करिस व्यक्त। अंबिकापुर मेडिकल कॉलेज के नाव राजमाता के नाव म धरे के सीएम करिस घोषणा। राजधानी म आयोजित मुख्यमंत्री कन्या विवाह म सीएम बघेल होइस शामिल। आयोजन स्थल साइंस कॉलेज मैदान पहुंच के नव दंपत्ति ल दिहिस आशीर्वाद। चुनाव आयोग कति ले राज्यसभा चुनाव बर तारीख के करे गइस ऐलान। 26 मार्च के छत्तीसगढ़ सहित 17 राज्य म राज्यसभा बर चुनाव के करे जाही मतदान। धान मुद्दा म मंत्री शिव डहरिया के टिप्पणी ले विपक्ष होइस आहत। सदन म अजय चंद्राकर करिस ऐलान, सत्र भर मंत्री शिव डहरिया के करबो बहिष्कार, न करन सवाल, न करन बात। पिथौरा म हत्याकांड मामला के जांच के मांग ल लेके साइकिल रैली के रूप म निकले परिजन मन ल पकड़िस पुलिस। ज्ञापन सौंपे साइकिल म जात रहिन रायपुर, पुलिस बलपूर्वक पकड़ के थाना म करिस बंद। अउ फरवरी के महीना म छत्तीसगढ़ के मौसम म देखे ला मिलत हे बड़का बदलाव। प्रदेश भर म पाछू 2 दिन ले होवत हे बरसा। अवइया 24 घंटा म घलो बरसा होए के जताए गए हे संभावना। लगातार होत बेमौसम बारिश ले किसान मन के उम्मीद म फिरत हे पानी, फसल घलो होवत हे बर्बाद।